तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आज के भारी भरकम नया वाला ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, पता क्या बोली? वीडियो बनाए के कोई मकसद नहीं रहिस आज। आज अभी आया हूँ काम से, ठीक है, रोज अभी लेट आत हूँ, तेकर वजह से वीडियो नहीं बनात हूँ। लेकिन यहाँ, हे हरि राम, हे जगन्नाथ प्रेमानंद। नहीं संगवारी हो, एकरे चक्कर में मोर रोटी चिथा गे। रोटी चिथा गे। एखर सेती मैं ह आज वीडियो बनात हूँ संगवारी हो। हाँ, दिखाना चाहत हूँ कि मोर बाई अइसन टाइप से बनाथे। नहीं मांगव मैं सरग के सुख ला। बाकी रोटी अच्छा बने हे, देखा, गोलवा गोलवा। ये रोटी बस थोड़ा से बेकार हो गए। कितना नंबर देना चाहत हूँ? ये बस करथे पागल टाइप से लड़की। तो का रोटी पर कितना नंबर दी? के नंबर? 5 में मोर तरफ से एक नंबर मिली, काबर कि रोटी ठीक से नहीं बने। जब तक के रोटी में गोलाई नहीं है ना, कोई मतलब नहीं है गा। रोटी भले मीठा है, लेकिन रोटी में गोला नहीं है, तो का मतलब? इसे मैं मजाक से कहा था, है ना? आज नहीं, काली गोला बनी। हाँ। एक के दिन में बन नहीं। तो अभी अभी बना सीखा था रोटी। तो कतका दिन हो गए, अभी रोटी बनाबे नहीं करा था। 4-5 महीना हो कि नहीं बना। तो 4-5 महीना में भुला गए रोटी कैसे बनाना है तेला। नहीं भुला हम तो कैसे। पागल छाप। अउ धनिया नहीं लाए से लड़ा थे, ठीक है। अब करेला में धनिया काय काम है, ले बता। तो एक लौकी है, मुनगा है, तो ओमन में नहीं देवाय काम, मेथी धनिया, सब में धनिया काम देथे। हाँ, वो तोर दुपट्टा ना ऐसे रहने से, ऐसा बांध के रखेगा। तो गिर जाथे तो मैं का करूँ? 1 मिनट में पांच बार एखर मुड़ी के गिरथे, देख, मैं देखते रहो के हाँ, वो गिर जाही। तेखर ले पल्लू में एक बार ना से करके बांध देबे। काय किथे? आधा ईंटा। हाँ, वो नहीं गिरा। कहाँ गिर? हाँ। अउ ना संगवारी, अभी ना रील बना रहिस हे, रील। ये गाना, नहीं मांगव मैं स्वर्ग के सुख ला। ये वाला वीडियो देखो। नहीं मांगव मैं सरग के सुख ला, मोर भगवान ले तोला मांगे हंव, चाहे मोला मया झन करबे। तो कैसे बने हे रील, जरूर बताहू। लिपसिंग वाला नहीं होत रहिस हे, हो सकता मोबाइल में आगे पीछे होत रहिस हे, तेकर वजह से, का वजह से, लेकिन ये वाला अच्छा लगिस होही कि नहीं लगिस, तेला बताओ कमेंट में। और संगवारी, अब मुनगा इतना सस्ता हो गया, ये दे 10 रुपये के एक, दो, तीन, चार, पाँच काड़ी, पाँच काड़ी मिले। एक टाइम रहिस हे तब 25 रुपये, 20 रुपये पाव रहिस। अब मुनगा कोई पूछइया नहीं, तो मोला लगिस पूछ लेथंव मैं ऐसे करके। हाँ, ये रोटी बने गोलवा, वो फरक खा गए। यह बनाए था। यह नहीं बनाते रहे, ब्लॉग नहीं बनाते रहे, तो गोलवा वाला पढ़ाते रहे। हाँ। आई बोलते, वही में काटे का, वही में अच्छा गोलवा बनी। गिलास में काट। ऐसे कर। गिलास में काटिस। जाना तो नानबे वो, के बजे नानबे? काला नानही। अब फिर काला नानही किथे? नानहूँ कि त नानबे, अउ मोर बर वो अचार मिलथे ना, तेला नानबे। काय अचार? वो गाजर, यही नहीं मिलथे आमा के। हाँ। तेला नानबे। देखत हस संगवारी हो। आमा के गाजर के। गाजर के का? गजार नहीं काहे, गाजर किथे। करा। त गैस ला ऊपर में रही त नीचे में कार उतारे? मन लगिस हे। मन लगिस हे किथे? त कहूँ खड़े खड़े बना, के घंटा बनाओ, ये बना। चूल्हा में ना बैठे बैठे रांध के तक रहा है। कैसे करे? पाटा मिल गया, पाटा में समझ नहीं आए रे, पाटा में का। त भुइयां में बनाते हो चूल्हा टाइप के। चलो, वो अच्छा है। नहीं, संगवारी हो, कन्हा कन्हा के लाथे ना, तो थोड़ा देर से। अच्छा। तो ठीक है संगवारी, बने रहो आज के हमारे एक नया ब्लॉग वीडियो में। नया संगवारी आए हो तो वीडियो ना शेयर करके देखो, वीडियो अच्छा लग जी तो चैनल में सब्सक्राइब कर दो, प्यारा से कमेंट डाल दो और आगे कोई और जन करे के मन है तेन कर दो। बताओ संगवारी हो, रोटी बन गई है, ये देखा, ये दे। अउ रोटी में ना करेला साग अच्छा नहीं लगे, मैं लाने हूँ का चीज का। और एकर रेसिपी मैं बनाने वाला हूँ। और अंडा भुंजिया नहीं, अंडा भुंजी तरी मैं बनाहूँ कुछ यूनिक स्टाइल में, जो कि एला नहीं आवे, सिर्फ मोला आथे। ओहो। तो एमा डालना है सबसे पहले मोला तेल। हो गए तेल, अरे, कम करता। वो कैसे कम कर? कम करने दे। मोबाइल में भी कितना ज़्यादा हो गया। कलछुल ला दे। संगवारी हो, तेल ज़्यादा हो गए कि ना, डब्बा में डाला थे हम, करैहा चालू रहिस, करैहा, आ डब्बा पेचा गे दादा। एक ठा काम तोर से सोच सीधा नहीं होय। तो मैं का करौं, मैं का करौं? देखो संगवारी, ये दे, ये हरे अंडा ना, ये दे, ये दे, ये दे अंडा, ये दे। गैस ला चालू कर। आई। चालू करना गैस लगा। रुक बे यार, मही कैमरा धरे, मही काय काय। ये दे संगवारी हो, ये ना भुंजिया बन गए, अब ये निकालहूँ। ये देगा, ये दे। संगवारी हो ना, अंडा भूंज के निकाल रहे हैं, ये देखा नहीं। अब ना फिर से तेल डाले हैं, देखा नहीं। अब डालत हूँ जीरा, तेल जल के तक कैसे लगता। अब काला डालूँ? प्याज को मिर्चा डाल। दोनों एक संग है। गैस ला कम कर ले, बंद होथे तेती घुमाथे। बनाए के बाद संगवारी हो ना, फोरन के बाद धनिया, अरे प्याज, अदरक, टमाटर, लहसुन के पेस्ट बना के डाले हैं दे। अब एला रसा वाला बनाबो, रसा बनाए के बाद डबके के बाद ना ओला एमा डालबो। चल तो डाल तो। अभी तो डाल नहीं, डाल। अरे ये दे, ऐसे कुछ है संगवारी हो, बने के बाद हमर अंडा भुजी तरी। तो आज की वीडियो बस यहीं तक की है। और वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक कर लो, चैनल में नए हो चैनल सब्सक्राइब कर दो। मिला जुला कुछ नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय। रात ज़्यादा हो गया, धीरे धीरे होगा। किराया वाला मन सुन रहे। चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो। मिलत हे बच्चा नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए रात भर जय जोहार, जय छत्तीसगढ़।